तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, छत्तीसगढ़िया संगवारी चैनल में आप मन के स्वागत है। तो आज 10 जनवरी, 10 जनवरी नया साल के आज पहला मतलब मूवी लगने वाला छत्तीसगढ़ के सबसे हिट मूवी। में जैसे हमन सोचे रहेन कि हर तरह के इमोशन हवय, जैसे मैं ये बात करे रहे हूँ कि हर तरह के रस आप मन ला फिल्म में मिलही, तो वो चीज़ सार्थक होत नज़र आत हे। लोग मन के रिस्पॉन्स है, एमा बहुत हंसी मजाक है, बहुत सारा चुटकुला है और सेम टाइम पे आप मन ला इमोशनल भी कर दिही ये फिल्म हा। तो ऐसे हमर फिल्म सुकवा है। मनोज वर्मा जी के फिल्म, सबो फिल्म हा डिफरेंट रहिथे और ये फिल्म भी डिफरेंट हवय। तो मोला देख के भी बहुत ही अच्छा लगिस, काबर कि एडिटिंग के बाद मैं देखे नहीं रहे हूँ और सीधा थिएटर में देख के अलग ही एक्सपीरियंस लगत है और अच्छा लगिस। मूवी सुकवा मूवी आज 10 जनवरी के रिलीज होहे और निर्माता हमर मनोज वर्मा जी है, जो राष्ट्रीय पुरस्कार विजेता है। और यह भूलन जैसे ही फिल्म है, ओकर से अउ अच्छा टाइप के फिल्म है। तो फिर निवेदन है आप सब आओ फिल्म ला देखे बर, काबर कि यहाँ अच्छा अच्छा आर्टिस्ट मन काम करे, मन कुरैशी, दीक्षा, मतलब पूरा छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार मन के एक पूरा कोलैबोरेशन होए यहाँ। और तो फिर आओ फिल्म ला जरूर देखाओ। तो सुकवा मूवी जैसे लगे हवय आज, त पब्लिक मन के का रिएक्शन है आप मन? पब्लिक मन तो खूब पसंद करत हे। सुबह के शो रिहिस, प्रीमियर रहिस हे, अब एकर बाद अउ पब्लिक मन तक पहुँचही फिल्म हा, काबर आज रिलीज हरे, कई जगह नहीं लगे ते मन में लगही। और मोर ख्याल से मैक्सिमम छत्तीसगढ़ के सबो सिनेमा मन में लगे हुए फिल्म। तो मनोज वर्मा को बहुत पहले से जानता था। पहले मैंने मनीष मानिकपुरी के साथ बनाया फिल्म, और भी दो तीन था। पहला फिल्म मुंबई में था, हिंदी पिक्चर। मगर मैं चाहता था भूलन के बाद में कि मैं कोई फिल्म इनके साथ करूं। एक दो मुलाकात इनके स्टूडियो में हुआ मनोज वर्मा के, इनने अपना कॉन्सेप्ट बताया, मुझको बहुत पसंद आया। मैं देखते ही समझ गया था कि ऐसा कॉन्सेप्ट तो छत्तीसगढ़ वालों ने बनाया नहीं। तो फिर मैंने कहा कि बनाना चाहिए और फिर मैंने तय कर लिया कि मैं फिल्म करूंगा इनके साथ। सर, इसमें एक गाना उदित नारायण जी पे है। हाँ, हाँ, बता रहा हूँ, बता रहा हूँ। ये गाना मैं अपने जीएस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल के लिए बनाया था, उदित नारायण वाला गाना मुंबई में जाके रिकॉर्ड कराया था। तो गीतकार भी उसका हमारे कोरबा का था। तो सुना वर्मा जी ने, बोले, "इस गाने को हम लोग अपनी फिल्म में रखेंगे।" मैं कहा, "मेरे लिए इससे अच्छी बात हो ही नहीं सकती।" उससे, एल्बम से ज़्यादा मेरे को इसमें संतुष्टि मिलेगी। तो फिर मैंने इसमें रखा। और उदित नारायण और सोमी शैलेश, दोनों का ड्यूएट है, दोनों मुंबई के सिंगर हैं, सोमी भी मुंबई की है। तो गाना बहुत अच्छा था और आप लोगों को भी अच्छा ही लगा होगा। आगे और क्या प्लानिंग है सर? अब ये हो जाए, सही रिस्पांस मिल जाए पब्लिक का, तो अगला तो प्लान होगा ही। कोई अगर दो ऐसी बातें जिसकी वजह से दर्शकों को सिनेमा घर तक पहुंचना चाहिए। दो का मैं एक ही बार बताता हूँ कि चूँकि मैंने पहली बार बताया आपको, एक तो जो है जो गांव की कुरीतियों को छुआ गया है इसमें और अंधविश्वास फैलाया नहीं गया है। भूतों का रोल है परंतु हॉरर नहीं है। सभी भूतों के संबंध में अच्छी फीलिंग है सबकी निकलने के बाद में, इसलिए ये पिक्चर उनको देखना चाहिए और बहुत अच्छा मैसेज समाज को देने वाला फिल्म है। वो आत्महत्या वगैरह जो बच्चे करते हैं उसके संबंध में जिस भूत ने जिस तरह से रोका और एक्सप्लेन किया कि मरना किसी समस्या का हल नहीं है, बहुत कुछ जो है आप लोगों को इस फिल्म में देखने को मिलेगा। तो मैं सभी दर्शकों से निवेदन करता हूँ कि आएँ, दो दो बार, चार चार बार देखें, उतने के लायक फिल्म है हमारी। अच्छा, ये सुकवा की जो कहानी है, हाँ। तो आपको पैसा लगाने से पहले आप क्या सोचे कि इस कहानी में क्या खास बात है जिसको आप इसमें पैसा लगाओ, आपको रिटर्न हो सके, देखिए, दर्शकों को पसंद आएगा? मुझे तो कहानी पसंद आई। मर्डर मया का भी मैंने एक ही लाइन में कहानी पसंद किया था, जबकि मैं मनीष मानिकपुरी के चार रिजेक्ट कर चुका था, चार स्क्रिप्ट उसके रिजेक्ट कर चुका था, और जो लिखा नहीं गया था उसका कॉन्सेप्ट बताया था, मैंने तुरंत ओके किया। एकदम दिमाग में जमना चाहिए कि कोई चीज़ जम जाए। इसी तरह से एक दो सीटिंग के बाद में ये कहानी, ये कॉन्सेप्ट मेरे दिमाग में जमा और मैं कहा, मनोज वर्मा के साथ मेरे को हर हाल में ये फिल्म करनी है। सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़ दर्शक मन ला। बाकी काम करना, अपन 100% देना, हमन एज अ कलाकार और एज अ टीम, तो हमन अपन काम कर दे रहेन और फाइनल जज दर्शक मन ही रहथे। जितना भी जिन हमर साथ अभी बैठ के देखिन हे, आप मन भी अगर देखे हो तो रिस्पॉन्स बहुत ही ज़्यादा बढ़िया मिलत हे। हमन जे जे टॉपिक या जे जे सब्जेक्ट के ऊपर मैसेज दे के कोशिश करेन, चाहे वो टोनी प्रथा होगे, महिलाओं के ऊपर शोषण होगे या अंधविश्वास होगे, वो सब ला लेत लेत हमन पूरा हंसात गुदगुदात एक ऐसे कंटेंट बनाए हन जेन पहले कभी नहीं आए हे। और मनोज सर तो आप मन जानत हो, जो भी फिल्म लाथे कुछ ना कुछ हट के अलग हमेशा लाथे। और एक ऑडियंस ही व्यूअर अलग है ओकर, काबर कि आप मन चाहे जो फिल्म देखो, भूलन देख लो या अभी सुकवा देख लो या टेटकू राम देख लो, ये सब मा वो हर मिर्च मसाला डाल के एक संदेश बिल्कुल देथे। तो यही है कि आप मन आवो, थोड़ा से टाइम निकाल के अपन नजदीकी सिनेमा घर में सुकवा देखे बर। सुकवा मूवी में आप मन के किरदार का है जो लोगन मतलब बहुत पसंद आथे, आप मन थोड़ा सा बताओ ओकर बारे में। मोर किरदार फिल्म में लीड हीरोइन के मोहनी नाम से हावे। और यही है कि ट्रेलर में जैसे क्वेश्चन छोड़े रहेन कि ये इंसान है कि परेतिन है, बस वही सब चीज ला क्लियर हमर फिल्म ह करथे। आप फिल्म देख डरे हो? नहीं, अभी तो नहीं देखे। अच्छा, नहीं देखे, तभी तब मैं फिर रिवील नहीं करत हंव। आप मन देखो तब आप मन ला समझ आही कि ये इंसान है कि परेतिन है, और हमन का का मैसेज लेके चलथन। भूत परेत मन से प्यार हो जही आप मन ला जब फिल्म देख के निकलहू। ये हमन हर जगह बोलत हन, काबर कि बहुत ही क्यूट क्यूट, बहुत ही मेहनती भूत मन हावे। भूत नहीं, कलाकार मन जेन वो रोल निभाए हैं, वो मन बहुत ही ज़्यादा टैलेंटेड हावे। और पूरे टीम के साथ काम करे में बहुत मजा आइस हे और बहुत कुछ सीखे हैं। तो परेतिन अगर आप मन जैसे रही तो प्यार होना ही होना है, अरे, जाहिर सी बात है। वैसे प्यार तो, लव स्टोरी तो हावे ही मूवी में, बाकी मैं कहा तो प्यार मतलब जैसे आप अपन माता पिता से, अपन भाई बहन से, अपन दोस्त यार से करते हो, वैसे वाला। बिल्कुल। जी। तो आप मन मैसेज छोड़ दो पब्लिक मन के लिए कि मूवी मूवी सुकवा छत्तीसगढ़ के सभी सिनेमा घर में लग चुके हैं। आप मन बिल्कुल आवो, देखो और बताओ कैसे लगिस हे। हमन कुछ अच्छा करे के प्रयास करे हन, बस आगे आप मन के हवाले हमर वतन साथियों। धन्यवाद। साइड पे फोटो।